कांकेर म खनिज विभाग के बड़का कार्रवाई आघू आए हे। कांकेर के नारागांव तीर महानदी ले रेत के अवैध खनन के खबर म खनिज विभाग ह एला तत्काल संज्ञान म लेत हुए 14 हाईवा ला जब्त करिस, जेमा दू हाईवा म रेती भरे रहिस हे। उहें, पुलिस ला आत देख सबो ड्राइवर वाहन छोड़ के फरार हो गिन। दरअसल, जिला म ए दिनों रेत तस्कर के द्वारा दिन रात बेखौफ होके कई रेत खदान ले रेत के तस्करी होत हे, जेला रोके वाला कोई नहीं हे। रेत तस्कर बाहिर कोति के बताए जावत हे। उहें, सबले बड़े बात ए हे कि जिला मुख्यालय ले महज 14 किलोमीटर दूरी म ए सब चलत हे। अब जाके प्रशासन के कार्रवाई ले तस्कर मन म हड़कंप मचे हुए हे। आप मन ल बता देन कि जिला म अउ कई ठन रेत खदान म रेत के खनन रात दिन चलत हे। अब देखे वाला बात ये होही कि बस एके रेत खदान म कार्रवाई कर खनिज विभाग ह शांत होही या बाकी अउ रेत खदान म भी कार्रवाई करे जाही।